भोजपुरी इंडस्ट्री अपना काम ना बल्कि कुछ कारनामा और आए दिन विवाद के चलते सुर्खिया में रहेला। नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथे साथे फेसबुक पेज में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री के एगो उभरते हुए कलाकार रवि यादव, जी हाँ रवि यादव जी के एगो गाना, बहुत सुंदर गाना जौन बा, जौन सावन में कांवर भजन के रूप में रवि यादव जी गौले रहा। जौना गीत के बोल बावे कि जा तनी जीजा देवो घर तो हमरा ला शंखा बाला और दीदिया ला झुमका 3 तालावा ले ले आई हो। जी हाँ, जब ई गीत रवि यादव के यूट्यूब पर रिलीज भइल ओकरा 2 से 3 दिन के बाद सेम टू सेम यानी जैसन के तैसन प्रमोद प्रेमी जी के भी गाना मार्केट में आ गई। जी हाँ, सेम टू सेम जब प्रमोद प्रेमी जी के गाना आ गई तो रवि यादव प्रमोद प्रेमी जी के बारे में का कुछ कहले हैं रउरा लोग के हम खबर में विस्तार से बताई। ओकरा से पहले एगो छोटा सा रउरा लोग से हम निवेदन करतनी, आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज़ के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दी, और अगर भोजपुरी स्पीड न्यूज़ के फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले तो फटाफट फॉलो कर दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतनी। जब ई गीत कांवर भजन रवि यादव के प्रमोद प्रेमी जी उठा के गा दिले बारन, ए पर बहुत बड़ा इल्जाम रवि यादव लगैले बारन। जी हाँ, हालांकि लगैहन भी तो काहे ना लगैहन, प्रमोद प्रेमी पर इल्जाम लगावत बहुत बड़ा कहले बारे रवि यादव जी कि जो भी स्टार गायक हो गइल बा लोगिन, उ लोगिन छोट छोट कलाकार के आगे बढ़े ना देवे के चाहेला लोगिन। ऐसे उ लोगिन छोटा छोटा कलाकार के गीत के लोग उठा के गा देवेला लोग चुरा के। अब रउरा लोगिन यानी जनता मालिक ही बावे जे इनकर फैसला कर सकेला। जी हाँ, रवि यादव जी की बात कहले बारन कि एक और फैसला रउरा लोगिन आम श्रोता जो भोजपुरी श्रोता समाज बा वो फैसला करी कि प्रमोद प्रेमी जी हमार गीत के चुरा के गौले बारन। जी हाँ, हम एगो नया उभर कलाकार बानी और ई लोगिन नया कलाकार के बहुत बड़ा दुश्मन वालो। जी हाँ, प्रमोद प्रेमी जी पर ये बहुत बड़ा इल्जाम लागल बा। हाँ, आखिर में सत्यता का बावे, हालांकि हमनी के कुछ सत्यता के बारे में अभी तक नहीं मालूम पड़ल, लेकिन रउरा लोग के बता देहल चाहत हई, साथे साथे गौर बात बता देहल चाहत हई कि आखिर में सत्यता का बा। ये सत्यता के जाने खातिर भोजपुरी स्पीड न्यूज के टीम ए पर बहुत बड़ा काम कर रहा बा। बहुत जल्दी सत्यता निकल के आई और जब सत्यता निकल के आई तो हम रउरा लोग के बताई। जी हाँ, हालांकि अभी रवि यादव बहुत बड़ा इल्जाम प्रमोद प्रेमी यादव पर लगा चुकल बारन। ऐसा ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर आपन बहुत सारा आशीर्वाद रउरा लोगिन ये यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर बनाई लोगिन। ढेर सारा लाइक करी, कमेंट करी, अपन कमेंट में सुझाव दी और साथे साथे ढेर सारा मित्र यार दोस्त में शेयर करी। नमस्कार प्रणाम।